नियत, न्यायम करेर वासु ऊ तोने उंदेर रुंप्रे राजेरने नियम किदो छ कन की। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, आजेर दाड़ो आपण से भळताणी देवेरी वाते सामळा कोनी जिरांगे, एक नानक्यासो साटवाने तमेन केलावूं छूं। आचो सामळो। एक छ्वारी एक जागा मंगाळेने दिटी, देखताणी वो ढैंसीगी। जना वो मंगाळेर मा की, ये छ्वारीन काट मारेन आई। जना ई छ्वारी डरेती धांसन गी। जना ओर याडी वत्तज हुबरेन रे। जना ई छ्वारी धांसन आन ओर याडी लार घुसगी। जना मंगाळेर मा की ओर याडीन काट मारी। जना ओर याडी वो माकीन हातेमा पकड़ लीदी। हनु माकीन हातेमा पकड़न की, देख बेटी, अब तू चमकेर छेनी। ई माकी मन काटेर लारे ओरो कांटो मारमा तुड़गो, जेरवासु तू हिमतीती र कन ओर बेटीती की। जना ऊ छ्वारी की, ए माकी, तू मन काटेन धांसन आई, लपण अब तू बंदी वेगी कन की। हनुज मुआत येसुन काटो जना ओरो कांटो तुड़गो। अब आपण से पौलुती भळताणी अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हस्सो 5 पर 50मो हारीमा छजु पौलु केरो जु आपण केवासु, ए मुआत तार जीत कत्ते, ए मुआत तार कांटो कत्ते? मुआतेरो कांटो पाप। भाई बंधो, अब आपण से दीमो इतिहासेर ग्रंथ 9मो हस्से मारी खबरेउने ध्यान करलेताणी 10मो हस्से मारी खबरेउने सदा ध्यान करलेन जारे छा। आचो सामळो, 9मो हस्सो अगडीर हारीती। शेबा मलकेर राणी सोलोमोनेर काना छ जको मोटपणेर बारेमा सामळी जना आंटीमा छ जको सवालेती सोलोमोनने परचो करनो कन केलेन मोट जनेर मळायने लार सोपत करलेन गंधमेने अस्मान घणो सोनेने रत्नेमुने हुंटोड़ी रुंप्रे चढ़ालेताणी यरूशलेमेन आई। ऊ सोलोमोन ढै आन ओर मनमा छ जको से वातेर काणे ओती वाते किदी। अंधान, ज्ञान, ये दोईर वड़ीती सोलोमोन कतराईको मोटपणेने पायो। ये हासेमा सोनो कन कजको वात 16 हप्ता लकान छे। उज ज्ञान कन कजको वात 6 हप्ता लकान छे। सोलोमोनेर सामेतल, सामेतल ग्रंथेमा आचो लकान छे। सोलोमोन को अंधानेती ज्ञान कतराईको मोटो कन। सामेतल ग्रंथ 3मो हस्सो 13मो हारीती 16मो हारीउमा आपण देखांतो ज्ञानने कमाव जको नसीबदार, अकलेती र जको नर नसीबदार। रूपो कमाव जेती ज्ञान कमालेरो मेल, मोटपण पाव जेती ज्ञानने पायेरो मेल कन। सामेतल ग्रंथ 8मो हस्सो 10-11 हारी, रूपेन आसा न करजु, मार उपदेशन मानलो, सोनेने आसा न करजु, अकलेन कमालो। ज्ञान मुत्यमेती उज्जी आचो घणो वेताणी छे। कुणसी मोलेर सदा ओर मुणागे काम दिनी। मार प्रेमेर ग्वार भियावो, बाईवो, भाईवो, भ्यानेवो, ए वक्ते प्रे देवरी वाते सामळे जको तमेन सेने एक सवाल, तोने अंधान रेणो के ज्ञान अक्कल रेणो? कुणसो विसरा कतरा घण मोलेरो रछ को आपणेने पवित्र आत्मा देवज केणो, सिकावणो। सोलोमोन राज शेबा मलकेर राणी पूछे जको से सवालने वना आचो वदड़ केताणी जवाब दिनो। सोलोमोन केर वंगायनी जको कुणसी सवाले सदा री कोनी जु से सवालेर वदड़ने मालम किदो। देवज वना ज्ञान अक्कल दिनो कन मालम किदो। देवळेर काना छ जको कतराईको विचित्र खबरीने वना मालम किदो। देव वने देवळेमा भळच कन वो राणीती को। शेबा मलकेर राणी सोलोमोनेन छ जको ज्ञानने, बंधाय जको नगरीने, ओर बल्लार उंपर छ जको खुराकीर विसरावने, वो ओर सेवक ब्यास जको खुर्जीउने, वने सेवा करेवाळ आचो देखलेरो, उंदेर कपड़ा, वना कोचोळी, दजेर कपड़ा, यहोवा देवेर देवळेमा ऊ द जको भवनेर कारणे ऊ राणी दिटी जना विचित्र पड़ी। विचित्र पड़न राजेती की, तार कामेर कारणे म मार मलकेमा तार काना सामळी जको खबर सासी, लपण म आन वना आंकीती देखुचे लगु उंदेर वातेउन सामळी कोनी। तोन छ जको अस्मान ज्ञानेमा आदो सदा वो मने मालम किदे कोनी। तार कारणे म सामळी जेती तार मोटपण उज्जे कतराईको घणो वेन छे। अगडी राजेउर ग्रंथ 10मो हस्सो 24मो हारीती ओर दल्लेमा देव रकाड मेले जको ज्ञानेर वातेउने सामळेन जन से वना देखणो कन केलदे। इस्राएल जातेन सोलोमोनेर वडीती देवेन कतराईको मोटो नाम आयो। सोलोमोन फली देरो जको देखन शेबा राणी रास विचित्र पड़ी। ए भोगणे से येसु क्रिस्तुन दिकाड़रो छे। एर सरीके भलीर चाल, भोगणेर चाल, उजी कुणसी जातेमा छेनी। दावीद क्रिस्तुर कारण को जको से प्रवचन वाते वेताणी छे। येसुर वडीतीज आदमी लोकुरो पाप कन कजको मेट वेरो छे। देवेर प्रवचन वातेउने सोलोमोन आचो वदोड़ताणी शेबा राणीन मालम कीदो। शेबा राणी केरी छे, राज, तार देव तार वडी के जको से म सामळील पण म जन्नाज नमी कोनी। तोने अब दिटी जना मार नमकम पूरो घट वेगो। शेबा राणी थोड़ासेक मीना मीनाज प्रयाण करन आई। चोकाण जागी माकेन, तड़की माकेन, कतराईको घट करारेती आई। राज छ जको सोलोमोनेन छ जको ज्ञानेर कारणे वन परीक्षा करेन आई। आताणी देवेर ज्ञानेन पाई विचित्र पड़ी। तार सेवकेर नसीब कतरा आचो, हर घड़ी तार मुणागे हुबरेन तार ज्ञानेरी वाते सामळते र जको तार सेवक छ जको इंदुर नसीब आचो। तार देव छ जको यहोवार अंगणीमा तू राज वेन ओर ताक तार उंपरे ब्यासन रस जूं तार उंपरे दया दिकाळो जको तार देव छ जको यहोवाने स्तोत्रम विये। इस्राएलने हर घड़ी घट करनो कन कजको दयार सोच। तार देवेन सजेर वासे नियत न्यायम करेर वासु ऊ तोने उंदेर उंपरे राजेर नाई नियम किदो छ कन की। शेबा राणी देवेन स्तुति करी छे। मत्तैर आच खबर 12मो हस्सो 42मो हारीमा येसु प्रभु को, नेवेर दाड़ेमा दक्षिण मलकीर राणी ए पीढ़ीवाळीती हुबरेताणी उंदेर उंपरे दाव घालछे। ऊ सोलोमोनेर ज्ञान सामळेने जमीर कोसाती आई, पण सोलोमोनेती मोटो अत छे। ई शेबा राणी अफ्रीका मलकेती आई, कतराईको अंधानेती सोने रुपेती भरान छ जको बीर ई। अत आन काटेर भलीन देखताणी विचित्र वेगी। इस्राएल जातेने कतराईको मोट गवाई छे। येसु प्रभु समरिया बीरेती वाते करते को, योहानेर आच खबर 4मो हस्सो 21मो हारी, याडी, एक समय आवछे, जना ये दडियार उंपरेतीन यरूशलेमेमा आन तम बापेन पूजा करोनी, मार वात नम, ऊ समय आन छे। आजेर दाड़ूमा जग सारी येसु देवेर आच खबरेने प्रचार वेतो छे, प्रचार कररे छे। जमीर कोसा लगू येसु देवेर गवाईदार निकळन जारे छे। लपण सोलोमोनेर दाड़ूमा सारी जगे माईती आच खबरेन सामळेने यरूशलेमेन गे। राज छ जको सोलोमोन जमीर उंपरे से राजेउती घणो अंधानेमा, ज्ञानेमा, अकलेमा घणो वेताणी मोटो वो जको। देव सोलोमोनेर दल्लेमा रकाड़ो जको ज्ञानेर वातेउन सामळेने जमीर उंपर छ जको से राज ओर मुंडेर दर्शनेन देखणो कन कुंते ओढई आये। सोनो रूपो रत्नाल चावणो कतो हापण जमीन खोदनो, घनीमा ढूंढनो, हनु करेरो कतराईको बोजाज, कतरा बोजा पड़ांतोई, ऊ लाभ छ को लाभेनी को, हापणेन मालम वेनी। सामेतल ग्रंथ 2मो हस्सो 4मो हारीर नाई, रूपेन ढूंढ जूं वन ढूंढांतो, गोकां छ जको धनेने ढूंढां जूं वन ढूंढांतो, देवेर कारणेर ज्ञान तमेन जरूर लाभछे। ढूंढनो, देवेर वातेन वांचनो, ध्यान करनो, अर्जी करनो, सत्यती रेणो। जनाज देव हापण विनतीन सामळताणी जवाब दछे, आशीष दछे। देव को, घोड़ घण रेर छेनी कन सोलोमोनेती को, लपण सोलोमोन राज वारसेक घोड़ेउने कमा लिदो, वारसेक टांडरीउने वाया किदो। एर वडीती ओरो नाम मोटपण पायो कोनी जूं बदनाम वेगो। हनु गोळा करलेरो आचो कोनी कन धर्मशास्त्रमेर शासन वु। यूफ्रेटिसी नदी ढैंती फिलिस्तीनेर मलके लगू र जको से राजेउर उंपरे सोलोमोन राजेर नायकीन किदो। कतराईको घोड़ेउने इजिप्ट मलके माईंती सोलोमोन घोड़ेउने मंगायो। भाईबंदो, अगडीर कोरिन्थीर उतरम 3मो हासो 10मो हारीती 15मो हारी ताणो। देव मन दिनो जे वरमेर नाई आचो घर भांदेवाळेर नाई म बुनादी घालो। उज्जेक वोर उंपरे भंदरो छे, हर एक आदमी वोर उंपरे कूं भंदरो छे को कन हुशारीती देखलेणो। देव एकच बुनादीर नाई क्रिस्तुन रकाड मेलो छे। उज्जेक बुनादी कुणीती घाल सकेनी। ये बुनादीर उंपरे थोड़ोसेक सोनो रूपो लाल रत्नेती भांद छे, दूसर लकड़ी, खड़, करपा घालन भांद छे। क्रिस्तुर दाड़े वन बार पाड़ जना हर एकीर काम कसेक को बार पड़छे। कसनकतो वो दाड़ो हर एकीर कामेने अंगार बार पाड़च। अंगार वोना परीक्षा करेन ओर गुणेने बार पाड़च। बुनादीर उंपरे एक भांदो जको काम ठेरे तो वो सेवकेने इनाम मळच, पण एकादीर काम बळ जाव तो वोना नुकसान आवच। ओर मटुकी वो कोसळ लेलच, पण अंगारे माहिती तापाला जूं कोसळ लेलच। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, शाश्वतमेर छ जेर वासु, शाश्वत छेनी जेर वासु गमालेरो कन कजोको बेकल केन किरावच। सुलोमोन किजोको से कामेर कारणे नातान लकोजोको ग्रंथेमा लकान छ। सुलोमोन यरूशलेमे मान इस्राएल उंपरे 40 वरस राजेरो नायकी किदो। वोर पछ सुलोमोन ओर वडुबड़े उर नई मरजान ओर बापेर शारेमा मसाण वो। जना ओर बदले ओरो बेटा रेहबाम राज वो। सुलोमोन अब मरगो। सुलोमोनेती देव कोजोको वाग्दानेन पूरो वेगो। देव सुलोमोनने कतराईको मोट ज्ञानेन दिनो। ओर बराबर अन-धन मोटपणेन सदा दिनो। अब हापण से 10मो हासेमा आरेचा। ये हासेमा रेहबाम राज दिकावच। एर नायकी माज इस्राएल राज्यम सारी दीवड़ी चिरागो, कतो दीवड़ी वेगो। दिमो इतिहासेर ग्रंथ अगडीर 9 हासेमा सुलोमोन राजेर नायकीर कारणे सामळते आयचा। अब ऊ मरगो, जना ओरो बेटा राज बणो। एर नाम रेहबाम। ये रेहबामेर वडितीज मलक सारी चिरायेन कारण वो। उत्तर राज कतो इस्राएल राज्यम कन ये से 10 गोतेवाळ, ऊज दक्षिण कांईको दी गोतेवाळ, एज यूदावाळ। भाईबंदो, यूदा गोते माहितीज दावीद आयो। दावीदेर बेटाज येसु क्रिस्तु। ये जातेर सारी इतिहासेमा पांच राज मात्रज आचो नायकी किदे, जिनुमा कतराईको बदलावणीन लाये। अब 10मो हासो अगडी हारीती आचो सामळो। रेहबामेने राजेर अभिषेक करेने इस्राएलेर वाळ से शेकेमेन गे जना रेहबाम शेकेमेन गो। राज छजोको सुलोमोन ढैंती इजिप्टुन धासन जान वोतज रजोको नेबातुर बेटा छजोको यरोबाम ई खबर सामळन इजिप्ट माहिती आयो जना जन वोने बला मंगाये। यरोबाम इस्राएल वाळ से भळन आन रेहबामेने विनती कररेच, तार बाप हमार उंपर भारी बोजान मेलो। तार बाप नियम किजोको काटो कठिन छजोको दासे माहिती हमेने छुटी दस्तो, वोने होळी करस्तो, हम तोने सेवा करांचा कन के। यरोबामेर खबरे अत लकान छेनी। इहाटो मरला बड़ो जोको इजिप्टुन धासन जान सुलोमोन मरगो जे लगु वतज रे। अब फरन उज्जेक हप्ता कांईको झगड़ो करेन हाटो आयो। रेहबाम जरा अकलेती रोवतो कतराईको आचो रेतो लपण ई गराती वाते किजेर वासुज हनु वो। सुलोमोनेर दाड़ूमा तासली भांदेरो काम घणो वेन बोजाती रे, जेने उने वो आचो लागो कोनी। जेने वोर उंपरे घण तासली भांदनो कन नियम किजेर वासु रोमार सरकार सारी कांई छेनी जु वेगो। हनु उजी कतराईको मलक जेने वोर उंपरे ये छेनी जुको बोजा मिलताणी, पाड़ताणी कांई छेनी जु वेगे। रेहबामेर दाड़ेमा सेती घणो रजुको ये बोजार वडिती जनेऊमा कतराईको रीस रोस छ कन कजु आन पड़ो। सोलोमोन कतराईको बंगलाउने, नगरेउने, देवेर देवळेन भंदायो। जेर वासु जनेर उंपरे ई तासली भांदेरो बोजा घणो पड़ो। यरोबाम हाटो मारला बड़ेवाळो इस्राएलती भळन आन रेहबामेडे आन विनती किदो, राज, तार बाप हमार उंपरे हम पाड़ेर वंगायनी जेती मोटो बोजान मेलो छे। वो बोजान तू जरा कमती करस तो ताती एक वचां कन के। जना रेहबाम कांई को कतो, तम तीन दाड़ेर पछे फर हाटो मा ढैं आवो कन को। जना जन से डगरगे। वोक्ते परे ई रेहबाम आचो अकलेती सोच करन तासली भांदेर बारेमा जरा कमती किदो वतो कतराईको आचो रेतो कांईको। लपण ई कांई किदो कतो, ओर बाप सोलोमोन बंचन रजना वो नियम करमेलो जको मोट आदमीउन बलान, ये जनेउने म कांई कन जवाब देणो, तम को जको सोच कांई कन पूछो जना, वो के, तू ये जनेर उंपरे दया दिकाळन उंदेती आचो वाते करस तो, वो हर घड़ी तार दास वेन रच कन के। जना वो वोती मोट आदमी केजोको वातेउने मानो कोनी जूं, ओर बराबर ओर सोबतीदार छजोको मोटियारेउती भळताणी सोच किदो। जना वो मोटियार के, तू उंदेती केरो कांई कतो, मार चटी आंगळी मार बापेर कडेती उजी भारी रचे। मार बाप तमार उंपर भारी काडीने मेलो कांई, म उजी घणो वो काडीने भारी करूचूं। मार बाप तमेने वातेउती सजा घालतो। म तमेने चामटी उती सजा घालू छूं। कन रेहोबाम जने उने समाधान दिनो। यहोवा देव अहियार वडिती यरोबामेन कोजोको ओर वाते उने घट करजु देवेर नियमेर नई जन केजोको विनतीने राज मानो कोनी। रेहोबाम मोटो कसुर काम किदो। मुटियारी उती भळताणी मुटियारी वाते उने कान किदो। मोट आदमीर वाते उने कान किदो कोनी। देवेर प्रवचन वातेर नईज इस्से सदा चालतो आयो। जन केजोको विनतीने राज सामळो कोनी जेर वासु जन सेके दावीदेती हमार हासो कत्ते यिशैर बेटामा हमेन हासो छेनी। अगडी राजूर ग्रंथ 11मो हासो 16मो हारी। इस्राएल छो जोको तम से तमार डेरामा जाओ। दावीद तार वेलेवाळेने तूंज देखले कन राज केन इस्राएल छो जोको से जे डेरामा जको डगरगे। लपण शारेमा छो जोको सेने रेहबाम नायकी किदो। राज छो जोको रेहबाम चाकरी करे जेर उंपरे अधिकारी वेन छो जोको हदोरामेन मेलो जना इस्राएल वाळ से भाटाती वन मारन मारनाके। जना रेहबाम यरूशलेमेन धांसन डगर जावणो कन केलेताणी वो रदमेन चढो। इस्राएल वाळ अबे लगु दावीदेर वेलेवाळेर उंपरे मारला बढते छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, इस्राएल कन यूदा कन नाळी नाळी एसे रतोई, एसे सदा इस्राएल वाळज। रेहबामेर अधिकारी छो जोको राजेन मदद करेर छोड़ देन जनेर उंपरे उंदेर होदाने काटो रकाळेर वासु छेनी जोको सीखवाड़ीन दिने। मत्ताईर आच खबर 23मो हासो 4मो हारी। पाड़ेर वंगायनी जोको भारो भांदन आदमीर कांदेर उंपरे वो मेलच पण उंदेर आंगळीत सदा उंदेन हलायना खातर रेनी। गलतीर उतरम 6मो हासो 2मो हारी। कांई केरी छ कतो एकीर बोजाने एक पाड़न मदद करो, हनु तम क्रिस्तुर हकमेने नव सको छो। अतराज पण उज्जेकीर बोजाने घणो करेर छेनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळेके वाते उने नायकी करेरो कन कजोको पवित्र आत्मार वडिती वरम एताणी छो जोको वो कुणसे नायक सदा गर्राती रेताणी जनु उने बोजा पड़ायेर छेनी। अगडीर पेतरुर उतरम 5मो हासो 1-2 हारी कांई केरी छ कतो तमार सोबतीन क्रिस्तु पाय जे भावटीर कारणेर गवाईनन बार पड़े जे महिमामा हासोदार छो जोको म तमामा छ जे संगमेर मोटेन सीख देरो छूं। देव तमेन दिनो जे गोलीर ढारेन गुलावरिया नई रेन देव कुंतो जूं ओर खातरेर नई ढारेन चरावो, लपण वन खातर नाव जूं मत करो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, नायकी करेर कामेमाज सेवा कन कजोको छे। ये सेवामाज आचो अधिकार कन कजोको छे। सोलोमोन मोटो राज रेताणी सदा देवेर वातेन कान किदो कोनी जूं देवेर हकमेन लंगन डगरगो। हापणेन छ जोको अधिकारेमा आचो हापण रांतो वोज मोटपण वेताणी छे। येसु क्रिस्तु प्रभु, हापणो प्रभु, वो प्रभु रेताणी सदा ओर चेलार पगेने धोयो, हनुज हापण सदा ओर नई आचो रेणो। फिलिप्पिर उतरम 2मो हासो 6मो हारीती 8मो हारी ताणु हापण देखांतो, पण जोरबारीती देवेती बरोबर वेणो कन वो केळदो कोनी, ओर तन्नेर खातरेती वन रजको सेन छोड़ देन नेव करेर गुणेन लेलदो, वो नरेर नई पैदा वेन आदमी रूपेमा दकायो, वो ओर वोज लचारी वेन मोते लगु कतो सिलवार मोते लगु नवन रो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळेकी वाते उने येसु क्रिस्तु प्रभु देवेन रेताणी वन वोज ऊंचा करलिदो कोनी जूं नवन रेताणी आचो हेवान सिकायो। योहानेर आच खबर 13मो हासो 3मो हारीती 5मो हारी ताणो। बाप ओर हातेने से दिनाको कन वो देवे कनेती निकळन आयो कन देवे कन फेर जारू छूं कन येसु मालम करलेन भोजनेर हारी माईती उठन ओर उंपरेर कपड़ा बगल मेलन एक तुवाला लेलेन कड़ेन भांद लिदो। जेर पछे थाळीमा पाणी घालन चेलाउर पगेन धोयेने वो भांद मेलो जे तुवालेती लुयेन सरू किदो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु देवेन रेताणी, प्रभु रेताणी कतरा कमती करलिदो को दिटेके विश्वासियुमा नायक वेन छ जोको से सदा कुण रतोई वो दास वेन छे। प्रभु चेलाउर पगेने धोय तोई वन वो कमती करलिदो तोई ओर महिमा कांई सदा कमती वो कोनी। कांई वास कतो वो महिमारो देव वन महिमा छे। भाईबंदो, हापण मोट वेन छां कतो, नायक वेन छां कतो, जने ओर सेवान करनो, तमार नायकीर वडिती जने उने मेल आव जूं बंचो, जना प्रभु तमार नायकीमा तमेन कतराईको घणो मोटपणेन दचे। आखरीमा ठांसेर खबरेन केलावूं छूं, आचो सामळो। 1, सुनीति ज्ञान घणो वेताणी छे। सत्येर ज्ञान येसु क्रिस्तु प्रभुमा छे। येसुज हापणो ज्ञान वेन छे। सोलोमोन ज्ञानेने खातर किदो। दीमो दी, मोटेउर वात मानो कोनी जूं रेहबाम कतराई को नासेने ओर हातेती उद लालदो। दुष्टेर सोंचेन चालताणी रेहबाम ओर राजेन गमालिदो। येसुर सोंच घणो वछे, आचो चलावछे। सैतानेर सोंच नासेमा चलावछे। तीनमो दी, देवेर राजेन नीतिन ढूंढां तो हापणेने से सदा लाभछे। येसुर साथ बाप छ जको देव हापणेने से सदा दछे। रेहबाम ढूंढो जको वन लाभो कोनी जूं छ जको सदा गमालिदो। चारमो दी, येसु प्रभु चेलाउर पगेन धोयो, वन महिमा छे। कतरा कमती करलिदो तोई प्रभु, ओर महिमाने कुणी सदा काढ सकेनी। वो महिमारो देव। हापण सदा देवेर बेटी बेटा वेन देवेर सेवा करां तो हापण मोटपण घणो वछ लपण कमती वेनी। हापण उंच जावां छां लपण हेट पडानी। जेर वासुज प्रभुमा तम कमती करलेताणी प्रभुन महिमा आव जको जीवणो बंचु करो। प्रभु तमेन सेन आशीष देन भरपूर शांतिती रकाडिये। आमीन।